काजी काहे मुंह फुला के बैठल बानी? बताई कौन कमी बा हमरा में? तो मुँह फुलावा के कहतारू। बताओ 5 महीना बियाह भइल बताओ लड़का कहाँ से हो गइल हवे। अब हम तरह के ना रखेम, तू अपना घरे चल जा तो हम खुद ही मर जाए। ऐसे मत कही, ई लड़का बड़ी खास बा हमार। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। भाग जा हमारा घर से खत्म कहानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। लइकवा के खास कइले बारू, हमारे में बांस कइले बारू। रुक तरह के बताओ तनी, बताओ समाज में काम एंटरटेनमेंट बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादू। तोहरा से शादी करके बड़ी गलती कईनी। माई बाप के बात मानी कही के न भईनी। माफ को दिनोई होर में हो गइल नदानी। अब घर में रहे दी हमके हाथ जोड़तानी। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। बड़ी यार कइले बारू तारा योरो के फारतनी तोहरो के फारतनी। इज्जत नाश क के धर दे। प्रेजेंटेड बाय विदेशी लाल एंटरटेनमेंट। गौवा समाज में कैसे मुँह दिखाए। अन कर लइका के पापा कहाए। दिलवा के बात रवा दिलवे में राखी। दूर के विदेशी लाल यादव ऐसे जाने डाटी। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। तोरा नजरी के गिर गइल पानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। हमरा यारवा के निशानी हवे। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादू।